कहाँ कहाँ नोनी मन भागथे ते जी। इहू मन का का फोनत रहिथे गा। Hello Google. How can I help you? अरे, हमर गांव कोन नोनी भाग गे यार, वो टूरा काकर संग भागे, वो जानना रहिस हे। I can't understand. Try something different. अरे, हमर गांव के कोन नोनी भाग गे यार, कोन टूरा हरे, वो बात पर पूछत हंव। I can't understand. Try something different. तहूँ का लड़बे ले अंग्रेज मन के चोचला मार। निकल ते, निकल। I can't understand. Try something different. अरे निकल ए मेर ले। साले अंग्रेज मन बनाए, मतलब एमा अंग्रेजी भाषा डाली, छत्तीसगढ़ी नहीं का सेटिंग में। अबे तो। Hello Google, hello Google, कैसे रे गूगल? बोल ना गा। अरे, हमर गांव के कोन टूरी हे, काकर संग भाग गे हे? ओ फलानिन के टूरी हरे ना, ओ फलानिन के बेटा के संग में भाग गे हवय। जात सगा के रिहिस का लड़का ह? उही तो दिक्कत हे, जात सगा नो हा, आन जात संग भागे हवय। अरे, आजकल के नोनी बाबू ल कतको समझा ले गा, नहीं समझे। यही दिक्कत हरे। वैसे आज के अउ का का समाचार हे? हाँ, आज के समाचार ये है कि हमर जो प्रधानमंत्री है ना, वो कोरोना के टेस्ट ला ज्यादा करवावत हे, तभी ज्यादा ज्यादा संख्या में कोरोना मन निकलत हवय, कोरोना मरीज मन। बने करे यार, आगे हंसते हैं, नहीं तो मैं अंग्रेजी में हलाकान हो गए रहे हैं। पेट रही रही पिराथे यार। गूगल करा पूछथों, कुछ न कुछ उपाय बताही। कैसे रे गूगल? हाँ, बता ना गा। अरे यार, ये मोर पेट ह रही रही के पिराथे, समझ नहीं आत का हो गे हे। पेट पिरावत हे? तोर पेट में तो पथरी हो गे हे, ऑपरेशन करे ल पड़ही, तोर तो पेट ला काटे ल पड़ही। अबे, ओमा तो ज्यादा खर्चा आ जही बे। एक झन बइगा ल जानत हंव मैं, उहू ना पथरी के इलाज करथे। बलौदा बाजार के कोंटा में एक ठो गाँव हवय ना, तिहाँ एक झन बइगा रहिथे, ओकर करा जाबे, पैसा कौड़ी नहीं लेवय, मात्र दू ठो नरियर लिही अउ दू ठो अगरबत्ती लिही, तोर पेट के किडनी ला ना खींच के निकाल दिही। चंदवा बइगा ल कहत हस का? हव, हव। अरे, चल, ठीक, ओकरे करा जात हंव यार। हव। अरे यार, बिकट परेशान हंव यार। हाँ, गूगल करा पूछ रहा था, हमका समझ नहीं। कैसे रे गूगल? सुना गा। अरे यार, मोर भाई चंद्रमन के नोनी होए हे, ओकर नाम का रखंव? मैं सोचत हंव ओकर नाम ना मंटोरा रखंव। मंटोरा? नहीं, मंटोरा अवेलेबल नहीं है। तब का हे? मंटोरा 420 हे, मंटोरा 2611 हे, मंटोरा 092 हे, अउ लास्ट में I am Mantora, my life my rule हे। एमा से रख सकते हो। ई हरे। ये नाम सही हे। हाँ। इंस्टाग्राम, फेसबुक पर एकदम ताबड़तोड़। बढ़िया। ठीक, इला बोल देता हूँ मैं। हेलो, चंद्रमन। इहू खेत के ही हाल हे। गूगल करा पूछता हूँ, पानी अउ गिरिस नहीं गिरे। कैसे रे गूगल? हाँ, बता ना गा। ये यार, ये साल बिकट पानी गिरत हे, पूरा धान पानी के नाश हो गे हे। अउ पानी गिरी कि नहीं गिरे? पानी दिखबे नहीं करत हे, नहीं गिरा। आगू गिरबे नहीं करा पानी ते, बिंदास रही। ते कहत हस मतलब पानी गिरही। चल ठीक हे, परसों कटवाहां साले धान ला। ए गूगल। हाँ। ये सेव फल ला अंग्रेजी में का कहिथे? Apple, Apple. Apple fruit नहीं कहाय? एप्पल कहिथे। अउ केला ला? अरे केला ला बनाना कहिथे। त तो का जलेबी बना तोर बर रे, हैं? अरे केला ला अंग्रेजी में बनाना कहिथे, बनाना। अच्छा। अउ जलेबी का कहिथे? जलेबी ला? हाँ। हाँ। अरे वो, एहे, एहे कहिथे नहीं? एहे, एहे कहिथे जलेबी ला अंग्रेजी में एहे। का एहे कहिथे? अरे, एहे। अच्छा, बनाना कहिथे, वइसने टाइप के हे? हाँ। अरे, बता ना, जोजवा कतर के। एहे कहिथे यार, एहे। तो निकल रे, भोकवा साले, तहूँ कुछ नहीं जानस। ये कहाँ कहाँ हुआ है यार। अरे गूगल। हाँ, बता गो। तोला सब पता रहिसे नहीं? अरे सब पता रहिथे तो कोन छतरी लेते कर। हाँ, सब पता रहिथे मोला। एक बात बता यार, मोर पर्रू 4 दिन होगे मिलत नहीं हे, कहाँ होही मतलब? गजब हे यार, मतलब ते, मतलब सबे काम ला मिही करहूँ तो फेर ते का करबे? अरे खोजत हँव, नहीं मिलत हे, तेकर नाम से तोला पूछत हँव। मैं नहीं रहूँ, मैं जात हँव, मैं भइगे साले तोर असन आदमी, मतलब हर काम ला मोर ऊपर कहिथे, जा भइगे मैं नहीं रहूँ। दे श्यामू पैसा दे ले के रहिस। ये रे पैसा कर ले। चल ठीक हे। साले पैसा मिले दारू पीना यार। किसे रे गूगल? का होगे बा? ए, नवापारा राजिम में प्लेन के का रेट चलत हे? 90 रुपया। सही में? हाँ। बम सस्ता हे यार साला, हमर कोती 90, 120 रुपया हे। भट्टी के रद्दा पता हे? अरे सब पता हे, का नहीं पता, सब जानथों मैं। देख, सीधा जाबे, हाँ। चौक पड़ही, हाँ। जेवनी हाथ कोती मुड़ जाबे, हाँ। ओकर बाद एक ठो कच्ची गली पकड़ही, हाँ। ओला सीधा पकड़ के जाबे, भीड़ हवय सामने में। हाँ। तोला रद्दा पता हे ना? अरे सबो चीज जानथों यार। चल फिर। मस्त एक एक मारा क्वार्टर। एकदम मूड से मूड। अबे आगे रद्दा नहीं, अब का तरिया म घुसा दंव? दारू भट्टी जाना हे ना? हाँ। सीधा चल, सीधा। चल। चुप यार, रहन दे। ए यार, एको ठन मछली नहीं फंसत हे। ए गूगल। हाँ, बता ना। ये कोतरी ज्यादा कोन मेर चघत हे? ये आदमी के हद हे यार, मतलब, अबे जेन जगह पानी ज्यादा रही ना, वही जगह कोतरी मन चघही। इहू मेर तो हवय। नहीं चघय जा, चघबे नहीं करय, तें अउ गरी डाले तो अउ नहीं चघय। ए गूगल, गूगल रे, ए किसे गूगल? हाँ। सुन ना यार, गोरेलाल बर्मन के गाना चला ना, मीठा मीठा गाथे, नींद मस्त पड़थे यार। तोर 1.5 जीबी सिरा गे, चुपचाप सुत जाते। हाँ? अरे तोर 1.5 जीबी सिरा गे हे, चुपचाप सुत जाते। त मैं तो कहीं यूज नहीं करे हूँ, 1.5 जीबी कैसे सिरा गे? देखा तोर हिस्ट्री खोल के, देखा काय काय करे ते हैं, हैं? कति कति यूज करे तोर नेट ला खोला। रहन दे, मैं सुत जाहूँ। मोर इसने गलो नहीं पड़ जाथे।